मैं पहले ही बोला, मना करके रखे। कोई फेसबुक में डाल दे इसे, कका मर गे कहिके। आराधना कसम है। हाँ? इसके आराधना फिल्म के देख सकत हस संगवारी हो, ओपन पिकअप चलत हे, करेंट तरीका से भाई। ये हवय भाई, देख सकत हव आप मन, खतरनाक तरीका से माहौल है भाई हो। ये आराधना फिल्म के हमारे सुपरस्टार धनेश साहू जी, आराधना साहू जी हम सबके बीच में आ रहे हैं। आपके काका। लगातार तालियां, जोरदार तालियां। सबको जगह बोलता भैया, ताली बजाना है और साइड भी देना है, रास्ता दे जाना है। अरे भैया, छेक के नहीं रखना है, रास्ता देना है। खाली करा जाओ, मतलब आप लोग धीरे धीरे, हाँ, चलो, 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 चलो। धीरे धीरे, होले होले, हमारे फिल्म के, छत्तीसगढ़ी फिल्म के सुपरस्टार काका। धनेश जी और आराधना जी आ रहे हैं। बहुत बहुत स्वागत है। अभिनंदन। फाइनली संगवारी हो, देख सकत है। काका बर भी जोरदार तालियां भैया, सभी लोग आ गए हैं, काका बर भी जोरदार तालियां। पुष्प गुच्छ देकर और बुके देकर भैया के स्वागत करें। I love you five. Love you. Love you all. हाँ। जय जोहार। जय जोहार। वो एक झन बोले तो भैया लव you अब्बड़ अकन। वो कई झन बोले थे गाड़ा गाड़ा भर। स्वागत करें, सत्कार करें पुष्प गुच्छ देकर। बहुत जोरदार तालियां। अभी दू झन यहाँ पर दिखत हे और पोस्टर भी दिखत हे और शकल भी मिलत हे भैया। देखो ना, शकल, चेहरा मेरा सब मिलत हे पूरा। तब थोड़ा बहुत कैसे फिल्म की जानकारी पर मैं कुछ बात करें। मैं भैया को कैसे बोलना है धनेश? वाह! हाँ। जय जोहार। जय जोहार। बहुत खुशी होइस हे आप मन ला यहाँ सब झन ला देख के, और समझ नहीं आत हे का बोलों, काबर सब चीज तो ये बोल दिस। अब खपल दे मोर ऊपर ये आदमी, अब मैं का बोलों? मोर किरदार ला लेके मैं बोलत हूँ। जैसे कि ये फिल्म में देख सकते हो कि मैं बस के ऊपर बैठे हूँ। अब काबर बैठे हूँ, कैसे बैठे हूँ, ये आप मन ला देखे ल मिली 25 दिसंबर को। आवाज ला बढ़ाय ल कहात हे, बढ़ा दो। बहुत खुशी है आप मन ला यहाँ देख के। और मोर पहला छत्तीसगढ़ी फिल्म है, मोर सपना रहिस हे कि एक दिन मैं बड़े पर्दा में दिखूं। और आज राज भैया के कृपा से, ओकर प्रोडक्शन हाउस। वैसे नहीं कहा है जी। अब पिक्चर चलही त कमाही बात। तो सबके सहयोग से मोर पहला फिल्म आवत है 25 दिसंबर के। और नहीं, मोला कॉमेडी करे के लिए ना स्क्रिप्ट चाहिए रहिथे। कैसे काका? आना मैं अकेला इसका टाट होती है। सेवक भैया भी बुलाए, सेवक भाई। सेवक भैया। आप चलन दे तीनों संग एक साथ। कौन है मुर्गा बात की से आप? लेके आ सेवक भैया। अरे क्या बात है जी? ते मोर जाने दुश्मन है। मोर ले बड़े हे ना, 2 फीट। हाँ। ये तान तान के चिल्ला है। हाँ। काबर मैं मोर गांव खत्म भैया। अच्छा, कौन सा गांव? बिरगांव। ओ, मैं तुरकुरा में रहता हूँ भैया। हाँ, मोर गांव में तो बनाना था। ऐसे से। अच्छा, ठीक है, ठीक है। किरदार ला लेके मैं यही बोलूँ कि आप मन ला सिर्फ 25 दिसंबर को ही देखे मिली, काबर किरदार के बारे में बोले बर मना करे राज भैया। हाँ, सीधा फोन, गाड़ी में आत रहे तो फोन करके बोले किरदार के बारे में कुछ मत बोलबे। तो मैं कुछ नहीं बोला, जो बोली ही बोली। अब बाकी मैं कुछ नहीं बोला, काका बोली। जय छत्तीसगढ़। ऐसी आवाज नहीं करत हे तुमन। जय छत्तीसगढ़। जय जोहार। हाँ, काका के उल्टा बाड़ी रथे थोड़ा। जानत हे ना? हैं? कबीर के उल्टा बाड़ी होथे। काका के उल्टा बाड़ी। ये हमार जो खड़े धनेश जी, ये हमन ला का कथे, डेली कही, मोला राहु कथे, मोला केतु। हमन के नाम बता रहे हैं, हमर मन के नाम राहु केतु हे, अउ एक झन शनि। शनि, शनि के नाम से हमन कथन एला। ता सब एमे हवा, सब तो भतीजा मोर। एकर संगवारी हमन के दोनों झन के भतीजा हे। हाँ। हैं? बाबा भी हे। अउ इही का, सावन जी, हमन जी, आज मोबाइल में देखथा ना बढ़िया मजा के। हाँ। कइसे लागथे? बने लागथे। हाँ, वो अपने अच्छा फिल्म हा कॉमेडी में। हाँ, वही प्रकार के। बने सुघर लागथे। अरे, बहुत मजा आ जाही यार, 25 तारीख के जहाँ। अउ हमर धनेश जी बोलिस ना कि मतलब का का रोल करियन, कइसे, वो बताही कहिया। 25 तारीख के जाके देखे जी। ए, मैं बता दूँ जी, तो वहाँ काला देखिया तुमन भाई, हैं? एकर नाम से भी होल बता नहीं सकन हमन। नहीं, नहीं, कुछ बताही ना। हाँ, हाँ। हाँ, बता। उतना नहीं। मैं नहीं सका बताए भाई, वही दिन देखे, लेकिन कॉमेडी है बहुत बढ़िया। कुछ तो बोल। थोड़ा से बोल दे काका। काका जी। ओमा देखिए जी, एमे नहीं बोल सकन। ये ना तो तही बोल रहा था, नहीं तो आज तुम्हारा बता दो। सेवक, सेवक। सेवक। हाँ, चल, अपन ये बारे में। बताइए अपन के। मोला का बताओ जी? हाँ। कारण ये है ना कि हमन ला सब्बो झन ला धमका दे कि नहीं बोलना है। मैं काली भिलाई गे रहे तो मैं पैरा डोरी में बांध दे रहिस हे। मत बताबे कहिके। नहीं बोलना है, मतलब नहीं बोलना है, ऐसे करके। अब कका का बने हे? जब पर्सनली हमन ला बोले गे कि अगर कोई भी पूछी कि तुहर मन के रोल का है, सिर्फ बोलना है, बोलना भी नहीं है, सिर्फ अतने बस करना है ऐसे करके। तो कका का बने? आराधना कसम है। हाँ? एक बार खड़े होके बोल दो और। यार, तुमन धर्म संकट में डाल देते। तुमन कसम काबर परवाथा जी हमन ला? हमन नहीं सकन भाई कसम पारे। काका ठरंग जाई। कोई फेसबुक में डाल दे इसे, काका मर गे कहिके। वो सुबह 4 बजे मैं पहुंच गया हूँ, कैसे मर गे कहिके। अब ये आदमी यार, भूरी तापत बैठे रहिसे अंदर में। मैं कहा, "ये तो ढलंग गे रहिस, का हो गे?" कोन कहिथे वो? हाँ, अब एकर थोड़ा से रहिथे, कोन कहिथे? इधर डाले फोटो, हाँ, वो फोटो काट। कैसे काटूं? तो मैं मरे नहीं हूँ यार। अब हम दोनों झगड़ा हुआ था, तो कैसे मरे वाला डल गे? ते बोले होबे डाले बर, तोर आईडी है। अरे फैन पेज है, नहीं ते बोले होबे, ये आ गे। मैं किराया भर डाल के दू ठो बांस धर के चल दे रहे। ये आ गे धनेश, घर के बाहर, काका घर के बाहर, "धनेश, आ तो।" ऐसे कर, "का हो गे?" "काका मर गे।" "अरे मरे नहीं है भाई, अंदर भूरी तापत।" "तो मर गे कि फोटो डाले?" "अरे नहीं मरे यार, अंदर भूरी तापत, आ दे।" ये आ गे, "कैसे मैं तांते मर गे रे?" "नहीं मरे हन भाई, फोटो बस डले यार, कुछ भी नहीं हुआ।" ये नहीं मरे, हाँ तो चला, आज की पार्टी मोर तरफ से। ऐसे। ये हमर मितान जात पीट दे रहे पूरा, पूरा काका मर गे। अब पहुंची तो मैं क्या झन आबे बहुत। नहीं तो मैं देखे तो नहीं रहेगा, तो सके नहीं रहेगा। ये नाम सुन ले रहे तरिया पाटा। तो बोलबे करूँ, मितान गए रहा, बढ़िया आदमी जैसे चले गए बेचारा। बोल देबे जी। हमन अतना बात करे रहे, एकर से आप मन ला समझ में आ जाना चाहिए। हमन ला बोले कि कुछ नहीं, हमन लपर लपर मारत हन खड़ा होके। ओकर लिए माफी चाहूँ। आप मन के कुछ सवाल है तो आप मन पूछ सकते हो फिर। तो पहले तो सबला प्रणाम, बहुत सारा जोहार। का बताऊँ अपन किरदार ला? हाँ। एमे लिखा है आराधना, मोर नाम भी आराधना, मैं बस ओमे वैसी ही हूँ। बस ओमे एक थोड़ा से स्वभाव दिखा है जैसे मैं नहीं हूँ, जेला आप मन हा थिएटर में जब जाहू फिल्म देखे बर तो आप मन ला पता चलही। ठीक है। मैं पहले ही बोला, मना करके रखे। ये वो सब बिल मोर ऊपर फाड़ा थे। अब अभी से अफसर के बात ला नहीं मानबो तो आगे तो हमरे नुकसान है, तो माने लगथे हर बात अभी से। ठीक है, ओके। तो खबरदार, जो बताया किरदार, मगर आपका है अधिकार, पूछेंगे बार बार। वो चिल्ला चिल्ला के बोलथे, तेन फंदे में। हाँ, ये बाद में देखिए। जैसे कि 25 दिसंबर को हमर फिल्म आने वाला है और 25 दिसंबर के ये फिल्म रिलीज होवत हे, धनेश के आराधना, जेमा कका भी हे, सेवक भी हे और धनेश और आराधना घलो हे। तो मोर तरफ से इतना इन्फॉर्मेशन ठीक है कि अउ देर लगही? कैसे एंकर साहब? ये पूछही ना, मन खोद खोद के पूछही बाद में। अच्छा, बाद में पूछही, अभी बर इतना काफी है। लो, धन्यवाद। आराधना फिल्म के देख सकत हो संगवारी हो, ओपन पिकअप में जबरदस्त तरीका से माहौल है, देख सकत हो आप मन। धनेश अउ आराधना ला घेर चुके हैं भाई, किस तरीका से वो फोटो ले बर ताबड़तोड़ भीड़ दिखाई पड़त है, आप मन देख सकत हो भाई, गजब तरीका से ऐसे कुछ माहौल हवे, फिल्म के मीटअप होथे और देख सकत हो कितना ज्यादा क्राउड हवे। सभी बैठ जाओ अपने जगह पे। भैया, भैया, कृपया व्यवस्था बना कर रखें। ए भैया, सभी से अनुरोध है। तो देख सकत हो संगवारी, कतका ज्यादा लाइन लगी। काकर शादी में आया था? काकर बारात में? अरे, आराधना और धनेश भैया के। अच्छा। दिखा रहे क्या? हाँ, हो गया भाई, हो गया। आराधना और धनेश की शादी हो गई। कैसे भाई लोग? ये पूरा लंबा लाइन लगा है। बफर की तैयारी है। मैं कल के लाइन में लगे रहेंव, पूरा आज पाए हंव। अरे, कल के लाइन में लगे रहेंव। और मिल रहेगा? मिले आ रही है। सुनो, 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 सुनो। हम जहाँ से खड़ा थे, वहाँ से लाइन वैसे बनती है।